गेट भी खुला। संदीप तै हजार बै कह ली मखा रे भाई, एक कट्टे में माटी घाल ल्या। ए ताई। ए आ जा अर्जू। बहुते कमेरे बण रहे हो, क्यां कै लाग रहे हो? ए चूल्हा लीपूं थी, या माटी भी पूरी कोन्या। क्यों न्यू है ना ताई, ये म्हारा तो घर भी नया बण गया, फिर चूल्हे चाल्हे ना राखती मैं, सारा पक्का हो गया ना। तो क्यां खातर माटी आला लंपड़ राख्या, मैं ल्या दूंगी, म्हारै धरी घणी है माटी। अर थारा बेटा तो न्यू कह था के फेंक दे ना, मैं सोची थारै काम आ जाएगी, कोनी किसे का हाथ पल्लै लाग जाए, वो ही ठीक सै। सही कहे बेटी, मैं तो आप न्यू चाहूँ थी कि पीली माटी लेण ताईं उड़ै जाणा पड़ै खुदाळ में। अर फिर मेरे पायां तो चाल्या कोन जाता। संदीप नै रोह ली, कुत्ते नै माटी ल्या के नी दी। आज न्यू सोची, मखा ले लीप द्यूं, यो पूरा भी ना लिप्या। चूल्हे आला टंटा मेट दे ना ताई, किमे टापरा बणा ल्यो, छान छून घाल ल्यो किमे, कत्ती फुट्टा ढूंढ म्ह रहोगी। दुनिया नै घर बणा लिए, आज मन्नै देख ल्यो, थम तो हवन पे पहुंची कोन्या, मैं प्रसाद लेके आगी। ल्यो, हाथ तो खराब है, देवर कड़ै है? संदीप रे, मूधा पड़्या होगा खाट में। ए संदीप। कमान दमा क्यों ना ले। राम राम भाभी। राम राम देवर, ल्यो प्रसाद। ओहो। सवेरे सवेरे बंदड़े बण लिए, नौकरी चाकरी पे जाओ के? हाँ, ड्यूटी पे जाना था। तो ड्यूटी पे? हाँ। नौकरी लागी के? हाँ, अरे मिली सै एक 12,000 रुपया में। चले जाओ। न्यू सै, घरां बैठण तै बढ़िया सै आरजू, दो पीसा का काम कर लेगा। ये काल नै ब्याहूंगी, तो अगले भी न्यू कहेंगे, अक कित लाग रह्या सै छोरा। नौकरी तो पहले तो ताई घर देखेंगे आके नै, इब थारा गेट तो ओड़ लाग रहा है, कमरा ओड़ सै एक, एक कमरा में बहू रहेगी, छोरा रहेगा, थम ही रहोगे। तेरी बात ठीक सै, पर दो पैसे कमाण लाग जाएगा, तो किसे धोरै पीसे ठा ते लेंगे, न्यू हो जाएगी, हाँ भाई, छोरे की तनख्वाह पे दे देंगे। इब घर का भी रुपया भी लागेगा बेबे, तो वो रुपया आवेगा कड़े तै? हाँ। जाए तै। मखा नौकरी कर लेगा। आज बैठ जा ना आरजू, ले दो कप चा बणवा दूंगी। नहीं ताई, घर नै तन्नै बेरा के भूंडा सांग खिंडरा, कन्या जिमा के आई हूँ, प्रसाद थारै देणे आई हूँ सीधी। अच्छा ही। संभालूंगी, कोनी? ले। बना दियो और चाह तो मिल ली, मात फिर भी काम। कोई ना देवर, नौकरी लाग गई, इस खुशी में कोई आराम तै पी के जाऊंगी चाय, क्यों? ना बेटी, इब तो संगवा ले सारे घर में। और ले, ठीक सै ताई, हैं? और वो माटी की करिए बेबे। हाँ, जरूर, जरूर। ठा ल्याइए माटी इनके तै, लीप लेंगे चूल्हे नै, यो आधम साधम लिप्या है। क्यों हो गया? माँ, तन्नै न्यू कोन बेरा के जलेबी क्यों आई है, क्यों पूछी? क्या? ये नू दिखाणा चाहवैं हैं कि घर बणा लिया अर आपां आज भी इस खुडर में पड़े हैं। मैं नू ही कहूँ माँ, घर की तैयारी कर ल्यां, इन्नै फोड़ के अर यो आगा आगा सारा छाप ल्यां, क्योंकि गैल नै तो सुनीता हर का सै ये। रे बावळ बेड्डी, घर के रुपये मूर्ख आदमी लाया करै, ठीक है? माँ, जब घर बण जाएगा तो किते कोई रिश्ता आला आके आड़ै खड़्या हो जाएगा, ना तो यो गेट ए गेट बड़ा सै और किमे कोनी आड़ै। एक बात बता, रिश्ते आळ्यां नै बुला तो सरी। मैं बुलाऊंगा रिश्ते आळ्यां नै, तो तू मतलब बुलाओगी? रिश्ते आळे आओ तो सरी, उन्नै घर भी दिखा देंगे। सुनीता हर का घर के काम आओगा, हैं? ताला तो आपां ए खोलां, हाँ। जिस दिन देखणिये आओगे ना, उस दिन ही संभाळांगे उसनै, न्यू थोड़ी ना कहांगे आड़ै रवां, हाँ। तो माँ, फिर क्यों फिर आड़ै दुखी हो रहे हम बेटे एक इस कोठड़ी सी में? इब्ब नहीं, मैं सिर्फ न्यू बाट देखूं थी, तू गाभरू कदे हो है? क्यों? इब सुनीता है, सुनीता देई ब्याह, उसकै टाबर टूबर हो गए, हैं? इब के है, इस घर पर होगा म्हारा कब्जा। यो घर दिखै है, यो घर अपणा है। अर ईंटां के रपिये लाया करै मूर्ख आदमी। हमनै ईंट लागी लुगी मिलेंगी। माँ। सारा फर्नीचर सब किमे है इसमें। ठीक है सै, आपां रोज की रोज इसकी सफाई करां, जणू तो नौकर सां। अर एक बात और, इब सुनीता का धणी गया मर, तो उसका आपां नै करणा पड़ेगा, पर और सै कौन उनका रहणिया, तो अपणा ए सै यो। बेटा, अपणा सै कोन्या, इब तो सुनीता का ही है। अर जिस दिन अपणा होगा ना, तरीके तै तो उस दिन पां टेकांगे उसमें। या सफाई न्यू थोड़ी ना हो है, सफाई तो मैं अपणे मारे करूँ हूँ। माँ। मगर म्हारा घर गंदा ना होगा। सुनीता का तो यो रह कोन्या। तो माँ, तो मैं समझ गया, इब सुनीता भलो भलो के वो बोतल में तारणी पड़ेगी। देख, इस लुगाई नै शर्म कोनी आंदी, सबेरे पहले सुत्ती पड़ी है, काम का टाइम होवै है, नू कोनी दो काम करवा लूं मेरे गेल। ए महारानी, बाहर लिकड़। हाय मानसी, हो गया ना तैयार? तेरै शर्म लिहाज सै के नहीं, मेरे गेल काम करवा दूं, सारा काम पड़्या है, सबेरे पहले तू सोण लाग गी। हिमांशी, सोवै कौन है? यो सारांश काल का भी नुहा ना राख्या, तो यो नुहाया अर इसतै कपड़े पहराए। तन्नै तो अच्छा बहाना पा रह्या इन बालकां का। यो के दफ्तर में जागा, या टोपी पहरा दी इसतै, काढ इसकी टोपी पहरा के खड़ा कर दिया, बता के यो पुलिस में लाग रह्या है। नू कोनी काम करवा दूं, कम तै कम मैं घर का करूं, तू प्लाट का तो कर दे। इसका कदे इसनै मूत दिया, कदे इसकी कच्छी बदल, कदे इसकी पैंट बदल। तो बेबे, और कौन बदलेगा? छोटे बालक मेरे हैं तो मैं ही बदलूंगी। तो नू यो भी सुख कोन्या कि अपणा बालकां नै थोड़ा बहुत खिला लूं मैं। हाथ बटाण लाग रही, घर का काम भी करूं। के करया तन्नै? तू सबेरे पहले आगी नहा धो के। घर का काम सारा। तेरा तो अच्छा धणी मर रह्या है, ऐस आगी तेरी तो। इसी ऐस तो भगवान किसे नै ना देवै। और ये तेरी ऐस, सबेरे पहले इन होठां रचा के बैठ जा है। बोल ले इब, कर ले इब, करवा ले किमे काम, नुए खड़ी रहेगी, मनहूसियत खिंडाए जा है पूरे दिन रो रो के। बोल ले इब, अक किससे चिपटी रहेगी, पूरे दिन रो रो के मनहूसियत खिंडाए जा, कदे उड़ै बैठ के, कदे उड़ै बैठ के। हिमांशी, जिसमें बीतै है ना, उसे नै बेरा होवै है। नी कोई बेरा सै हमनै तेरे में के बीत री, तू म्हारे में बितावैगी, इब किसनै लेके बैठेगी तू? ना, ना, खैर खुश मनाई राखै भगवान। क्यूकर इसा भगवान, म्हारे घर में दोबारा इसी कोई नौबत आवै। तू तो नुए चाहवै है कि म्हारे घर में या नौबत आवै। इब कर ले किमे काम। अक बताऊं, छोड़ दे इसका पैंडा, ले तेरी टोपी। चल, चल तू खेलिए, अर इब न्यू करिए, ये कपड़े गंदे ना करिए, इतनी मुश्किल तै धोए मन्नै, ठीक है? जो चाची का बेरा अंत ना, फिर डांट मारेगी तेरे ऊपर। चल, कुछ खावैगा के? कोन्या खावै? चल, तू एक रोटी खा लिए, फिर खेल लिए। आजा। ये हो गया, यो भी कुआड़ बंद ना होता, दोबारा देख के जाणा पड़ेगा। चल। हेलो ताई। हाँ सुनीता। अड़ै मैं ठीक कोन्या, क्योंकि मेरी देवराणी मन्नै ताने देण लाग गी कि अड़ै के है, जब तेरा धणी ए मर गया तो तू भी लिकड़ ले, क्योंकि मन्नै यो दिखाया जा रहा है कि तेरा अड़ै सब कुछ खत्म हो रहा है, न घर है, न परिवार है, न देवर, न जेठ, कुछ भी कोन्या। मन्नै घर तै काढण की कहण लाग रहे हैं। फिर बेटी? फिर के ताई, इब तू ही बता दे ना कि मैं के करूं, क्योंकि अड़ै रहण का कोई फायदा कोनी। जब मेरा ना सब कुछ खत्म ही है, तो कित जाऊं मैं? सुनीता, रो ना बेटी, देख मेरी बात सुण, इब बुलाण नै तो मैं तन्नै घरां भी बुला ल्यूंगी। मन्नै के बेटी तू भार्या है, हैं? तेरे माँ बाप जायां पाछै एक हम तो सहारा सां, अर बेटी है म्हारी तू, दुखी भी ना देखी जांती। पर जै तू मन्नै आड़ै बुला ली, तो वे तो आजाद हो जाएंगे, सब क्यां पै कब्जा कर जाएंगे। कम तै कम अपणे बारे में ना सोचै, तो टींगरां के बारे में तो सोच ले। इनका हक क्यूं खोवै है तू? ताई। अरे बाप दादा की जमीन है बेटी वा। इन्हें के बारे में सोचण लाग रही हूँ। अगर मेरे बारे में सोचती ना, तो कदे की खत्म हो जाती। कोई जीण का राह भी ना। जब मेरे बालकां कानी देखूं नी, जब मन्नै नू लागे कि इन खातर ही करणा, जो कुछ करणा। देख, रो ना, पहला ध्यान तै मेरी बात सुण। एक माँ तो है ना, वा अपणे बेटा ताईं कुछ भी कर सकै है, लड़ जाएगी दुनियादारी तै। तो बेटी, आण नै आ जा, यो घर पड़्या या मैं रही, पर मैं तो न्यू कहूँ हूँ, जो उड़ै तो तन्नै छोड़ दिया ना, तो सारी जिंदगी का इन बालकां का दुख हो जाएगा। यो तो तेरा घर सै, अर तो तू कद्दे आ, कद्दे जा। फिर इनके बारे में सोच बेटी, मैं तेरा बुरा कोनी चाहती, कदे न्यू सोचती हो अक ले भाई ताई न्यू कह है। तो ताई, मेरा कुछ समझ में ना आ रहा, इब तू ही न्यू बता ना कि मैं के करूं। तन्नै कुछ करण की जरूरत ना, तू अपणे बालकां खातर लड़, चाहे धरती आसमान एक करणा हो जाइयो, पर तू है ना लड़ के इनका हक देवा। और मैं तेरे तै कुछ उम्मीद नहीं राखती भैया, या पूरी कर दे। ठीक सै ताई, एक बार लास्ट बार और देख ल्यूं कोशिश करके, मान गे तो ठीक है, नहीं तो फिर देखी मेरी बात सुण, कद्दे भी बुरा नहीं सोच्या करते, हमेशा अच्छा सोचेगी ना तो अच्छी ए बात होंगी, हैं? और जे घणे उफाण मारे तो बगा दे ठा ठा के, तू के किमे हीणी थोड़ी ना है, हैं? अब तन्नै गाल बकणी ना आंती, तन्नै मारणे ना आंते। ठीक सै ताई, जाऊँ मैं एक बार करके बात और फिर बताऊँ तन्नै मैं के रहोगा, ठीक है? ठीक सै। ठीक। बता, मैं के बताऊं, मर टक्कर सुसरिया गए, आड़ै के है? अड़ै तो तेरे घर में हम रहवांगे। हट ले रे। हिमांशी। हाँ। वो मेरे देवर कित है? कि तन्ने के था, बाहर जा रहे हैं। अच्छा, बाहर जा रहा तो तेरे ते पूछ लियूं मैं, जरूरी काम है जो। क्योंकि मन्ने इस घर में तो हिस्सा चाहिए है। तन्ने हिस्सा चाहिए है? हाँ। 2 मिनट रुक तू बस। क्यों ना चाहिए हिस्सा? चाहे नीचे तू रह ले, चाहे ऊपर मैं रह लूंगी। ले, पकड़ इसने। अरे, के है, बालकां बस 2 मिनट और रुक। 2 मिनट तो रुक जाऊंगी, पर दीवार खिंचवाऊंगी बीच कै। तन्ने भी भतेरे काम भावै है ना, तो तू अपना काम कर लिए, मैं अपना काम कर लूंगी। अरे बता दे, चाहे ऊपर रहवेगी कि नीचे रहवेगी, ले पकड़, दिक्कत हो रही है। पकड़। इन्ने तो मैं अपना आप पकड़ लूंगी। अरे चल लिकड़। क्या तेरा धणी जीवै था जब था तेरा इस घर में हिस्सा, इब तेरा कोई भी हिस्सा कोनी, लिकड़। क्या तो कोना, मेरे दो छोरे लेके। इनका हिस्सा भी है, नू कोना लिकड़ूं, अपना हिस्सा लेके जाऊंगी। अच्छा, लेके जाएगी, नू लेके जाएगी तू? दाऊ लेके जाऊंगी। इन्ने लेके लिकड़, ना मैं धक्के मारूंगी तो गाम राम देखेगा, के कहेगा? कोई बात कोनी, देखण दे, गाम राम ने भी तो बेरा पाटेगा ना। अक थम किसे हो, अक थम के करण लाग रहे हो मेरे? हमारा ना बेरा पाटा, तेरा बेरा पाटेगा, तू किसी है? कलंक, लिकड़ जा इस घर तै। अक किमे लेके जागी? कलंक ने मन्ने ऐसा क्या कर दिया जो थम इतने बड़े इल्जाम लगाण लाग रहे हो? मैं अपने दोनों बालकां की दो रोटियां की राह करण लाग रही हूँ, अपने बालक पालण लाग रही हूँ, यो भी थारे सबर कोना के? अरे मेरे दोनों बालक क्यूकर रोण लाग रहे हैं? थोड़ी बहुत भी दया कोनी के थारे? म्हारे तो दया कोनी, कलंक तो तू सै, अपने धणी ने खागी, अर इब कोई और ने और खागी, इससे पहले लिकड़ जा। इसी कोई लुगाई कोनी जो अपना आदमी ने खा जाओगी। तो तू है वा। था। और तो इन्ने भी ले जा, इन्ने भी करेगी के किमे? हिमांशी, कम से कम मेरे तै ना तो ऊपर आले तै डर ले, तू के बोलण लाग रही है? ऊपर आले तै तो तू डर, ठीक है? इतना भी ना होया करे। लिकड़ ले उरे तै, भुंडी शकल की। कोई बात किमे लेके जागी, पानी प्याऊं, लोटा ल्याऊं, आरती ल्याऊं? मन्ने किमे ना चाहिए, मन्ने अपना हिस्सा चाहिए है। अरे इस घर में तो मैं किते कोन जाऊं। चली जा, दुआ दूंगी तन्ने हिस्सा। क्यों ना? अरे तेरी एक भी ईंट कोनी, जो थी ना पहले थी। अगर थोड़ी बहुत शर्म है ना तो लिकड़ जा इब भी। चल। आगै नै हो ले। मेरी बात माँ गेल देख, बालक भी इसे हो रहे हैं, नू कोनी आगै नै लिकड़ जावां। आ ना जाइयो इस घर कानी, देख भी ना लियो। हिमांशी, एक बार गेट तो खोल दे। चली जा उरे तै। एक बार बैठ के मेरी बात तो सुन ले। मन्ने कुछ ना चाहिए, बस ये चाहे एक कमरा दे दे, मैं इसे में गुजारा कर लूंगी, अपने बालक पाल लूंगी। इसी तो भगवान किसे में ना करे। कित लेके हांडूंगी इन छोटे छोटे बालकां ने मैं। आराम से चल बेटा। बस आराम से। अरे बैठ जा भाई, पैर दुखण लग गए। किसी अभागण माँ हूँ कि अपने बालकां दी कुछ ना कर सकती। और तू तो चल्या गया छोड़ के। कि म्हारा कौन है, कोई भी कौन है। सही कहा करे कि बिना बाप की औलाद नू ही दुखी होया करे। मेरा तो कुछ भी हाथ में कोन्या, के करूं और के जवाब दूं इनने मैं? और जो मेरे गेल होण लाग रहा, के असर पड़ेगा मेरे बालकां पर? किससे अपने दुखड़े सुनाऊं, कोई भी तो कोना सुणनिया। सब नू सोचा है कि बस घर तै लिकड़ जा। एक इंसान भी नू कोना कि इसके दुखड़े सुन ल्यां, इसने आराम तै राख ल्यां, कि यो ही होवे परिवार का सुख, कि एक इंसान घर तै चल्या गया तो सब कुछ खत्म। पानी पियोगा सारांश? प्यास लाग गई है ना, कई देर होगी चाले। भाई ने भी भूख लाग रही है। अर इसी तो कोई दुकान भी कोना, अब इतने रुपये भी कोना मेरे धोरै तो। चल बस थोड़ी दूर रह गई, फिर खुआऊंगी चीज तन्ने, ठीक है? हाँ। तो सारी कुर्सी कौन ठा के ले गया अपणियां ने? इधर कितने आदमी आए थे घरां, आज कुर्सी को पाई है। कुर्सियां कोई कोनी ले गया। दीपक रे। ताई। आई, राम राम। राम राम ताई। अरे ठीक सूं। माछरां का, ना, ना, माछर नरे हो रे। अरे भाई, ये धानां की खिदवा है या। हाँ। अर जा रे के लड़े भी ढाल सैं ये तो। के हो गया? मच्छर गया के? घणे बोलणिया गेल्यां नू बणै है, देख लियो। अरे भाई, कुरळा कर ले। ना। अरे, मैं तो एक काम आई थी। अरे, वो सुनीता का फोन आया था भाई। के कहती वा? के कहती? अपणे रण रोणे रोवै थी। बोले, आड़ै मन्नै जीण ना देंते, काढै हैं पकड़ पकड़ के। तब बता इब के करूं? फिर ताई तन्नै के जवाब दिया? अरे भाई, जवाब के दूं थी? ये तू न्यू देखै ना, आड़ै के पार पड़ै है, हैं? आड़ै भी पार कोनी पड़ै, और उसके लखण ही सैं ताई, उसके उड़ै भी पार कोनी पड़ै। पैसगारी कितनी है वा। ए उन तीन पांच तो करणी आवैं सैं। फिर मन्नै तो न्यू कही है, मका बेबे, आड़ै आयां तान कोन्या बाजै। एक दिन आ, दो दिन आ, हैं? हाँ। एक बार तो उड़ै तो पड़ेगी। और फिर इसके बाळकां का देख तू, ये जमीन है, जायदाद है, हैं? ये बाळकां का नाम। एक बात बता दूं, बाळकां का नाम आओ चाहे ना आओ, पर उरै नहीं आणी चाहिए। अरे, कानूनी तौर पे ताई का कहणा यो है कि उसके बाळकां की जमीन जायदाद उठै ए है, नाने मामे का आके बस्यां तक कदे पार कोन्या पड़ती। हाँ, जुकर या बहू बतावै है ना, न्यू कहूँ मैं। मैं भी न्यू ए कहूँ तो, उरै नहीं आणी चाहिए ताई वा, सीधी बात है। आड़ै क्यों आवेगी? मन्नै तो कह दी, मका बेबे अपणे बाळकां खातर लड़ झगड़, हाँ। पर उड़ै तो पां ना ठा लिए, जै उड़ै तो पां ठा लिया ना, तो न्यू सोच ले, सारी जिंदगी तेरे बाळक रळते हांडेंगे। Our new और कह दे, हमनै बुलाणा चाहवै, हम भी आ जावांगे, कहवांगे, धमकावांगे, समझावांगे अगले नै। या बात तो मन्नै कह दी थी। अरे भाई, म्हारा बीच में कूदण का कोई हक कोन्या। हम तो कती जब जावां, जब कती ना सुणता हो, हैं? इतनै बात सुलझ जाए, इतनै सुलझावै क्यों ना वा? ये वा सै भी तो ईर्ष्याखोरी, रोशनी की छोरी है वा, जिसी माँ थी, इसी ये बेटी है। माँ बलार थी, हैं? अर न्यू एड़े तेड़े राख्या करती वा जीत नै। और दे दी ताई नै तो या बात बता के निकल। फिर के चाहे एक काम कर ले, तो फोन करके पूछ ले, हैं? मेरे तो को माथा मारा जानता। माथा क्यों होता? पूछनी चाहिए सारी चीज तो। ईब तो मैं सारी बात कह आई, ईब क्यां नै फोन करूं ना तो न्यू सोचेंगे, इनका क्या नाम की चीज हो रही है। हाँ। हाँ, ये बार बार मैं फोन करना ठीक कोन्या। ईब तो उसका आवेगा ना, जब मेरे धोरै आ गया तो मैं आड़े फोन नै लेकर आ जाऊंगी कि ले दीपक के लिए बात कर ले। हाँ। और फिर तुम दबड़ कह दियो। मैं अपणा आप कह दूंगा, संदीप नै कह दिया, घणा करड़ा नहीं बोला, कह दे वो करड़ा बोल जाए। ना, ना, वो तो उससे तो बात ना कराओ, मन्नै बेरा है उसके सुभाव का। उल्टा सीधा बोल गया ना, खराब माटी हो जाएगी। ना, ना, इसी कोई बात ना कर। ताई का तो चाह बना दे। ए, ना, चाह चू ना पीती, मैं भी संभालूं कई आण की, मैं तो उड़ै बकरियां धोरै जा रही थी, संभाल के आई हूँ ना। हाँ। अरे भाई, उड़ै ठीक सै वा। ताई का भी तगड़ी चीज लाग रही है, देख ले। चीज तो न्यू लाग रही, कदे घर घुस जा, इनकी के बनाने की नीति है। हाँ। ये तो न्यू सोचै हैं कि मैं साल टपै हूँ, ढूंढ में टाप ले ना तो पाछे यो नहीं ताई नै घर बावै है। बावली सै के, आधा आधा करवाऊंगा, टाइम पर पाछे सुनीता देगी, दोनों हाथ देवेगी अपणा ते, न्यू कोन्या एकली ले जाएगी। आ जाओ। आराम का सौदा थोड़ी सै। रोटी एकला जाने देंगे। हाँ, इसे चाय आ जाओ, आ जाओ। चल, घाल ले। जिस घर में तो आई हूँ, उसमें कोई सहारा कोना, सब कुछ खत्म होया पड़ा। और आज इस घर में आई हूँ, इसमें तो भगवान ने पहले ना छोड़े। आजा सारांश। मम्मी, आप कितने दिन में आए हैं? बेटा, ये तेरी नानी का घर है। यो गेट किसने खोल दिया? कौन आ गया भाई? गेट खोल के भीतर बड़ गया, यो भी खुल रहा। सुनीता? बस, रो ना, मैं तो डर गई। माँ, किसने गेट खोल दिए म्हारे? के बात होगी बेटी? बस रो ना, बालक कित सै? बोले ना, के बात होगी? पायां का जी लिकड़ गया कती। बात तो के होती ताई, तेरे ते फोन पर सारी बात बताई थी। जब मन्ने अपना हक मांग्या तो घर तै धक्के मार के काढ दी। वही होन के मेरे पीछे खूंटा मजबूत कोन्या, ना माँ बाप सर पे, ना भाई। फिर और भाई ना थे, माँ बाप ना थे, चाचे ताऊ तो थे। जिस टाइम काढी थी, उस टाइम फोन करके बेटी उड़े बुला ले हमने, हम बता के आवां हैं। तन्ने लिकड़ कर पां ए ते नहीं ठाणा था। मैं तो इब भी न्यू कहूँ सुनीता, उड़े तू सौ शेर की थी, आड़े आके गाम राम की आंख्यां में बेहूदी बन गई। उड़े की उड़े सुलट जाए इस मामले ने, जब फोन कर दिया तो तू। ताई, ये सब सोचण ने मन्ने इतना दिमाग लगाया ही कोना, ना मेरे दिमाग में ये बात आई। मेरे तो न्यू होई बस तू अपने घर ने चल, कम से कम मेरे बालकां का सिर पर छात तो है, अपने घर ने खोल लूंगी। बावली बेटी, तेरा घर है, दिन आ रात आ, हम तेरे तै दूर थोड़ी ना हां, हैं? और तन्ने न्यू क्यूकर कह दी अक मेरा माँ बाप कोन्या? माँ बैठी है तेरी, ताई है तै, माँ है तै, सूं, राख सकूं अपनी बेटी ने। और कड़ा जिसा भाई रहे तेरा, 6 फुट जितना लंबा, और करांगे उन तै बात। इसी बात ना मेरी बेटी ने उसका हक दिवावांगे। रो ना मेरी बाया, तू रोगी तो म्हारे धोरै के बच गया है? बस ताई। मेरे तो वो राम ने छोरी ना दी, तेरे ते आस है। मगर कोई बात ना, वो कहा करे जेठ की अर पेट की माननी है न तो बेबे बराबर हो है। पर इब तू न्यू सोचे अक मैं ताई हूँ तो कोई बात ना, ताई सही। ना ताई, मन्ने कदे पराई ना समझी। मेरे माँ के जाए पाछे तू ही तो है जो मन्ने संभाले, जो मेरे दुख सुख पूछे। बस तो रोना धोना बंद कर और रोटी खा, पानी पी, अपने बालकां ने दूध प्या, सुथरी तरियां पाल और उन तै बात करेगा संदीप, हैं? चिंता करने की कति जरूरत नहीं, इसी हो जाइए बीत। बस रो ना, कालजा पाट कै आवे है मेरा। उस डाकण के चक्कर में फोन और बेरा ना किधर का भूल गई। यो रहा, हाथ धो लूं एक पे। ईब कौन मर गया? हेलो। हेलो। कौन बोला है? ए, मैं सुनीता की ताई बोलूं हूँ। हाँ, बोल, के कह थी? के कहूँ थी, तन्ने छोरी क्यूकर काढ दी घर तै बाहर? काढ दी, अपने दम पे काढ दी, और फेर आओगी तो फेर काढ दूंगी। अच्छा, तेरा ही राज रहेगा? मेरा ही राज है, आगे भी न्यूए रहेगा। मैं बताऊं, पुलिस ने ल्या के और तेरे छितवा दूंगी तन्ने। मेरी ओड़ ते तू किसे ने लिया, मैं कोनी डरती किसे ते। तू ना डरती ना, तो मन्ने आवे है डराणी, मन्ने भी हेमलता कह दिया करे हैं। हाँ, मन्ने भी मानसी कह दिया करें, तो आ जा अर लिया किसे ने भी, ल्या के खड़ा कर दिए मेरे आगे, ठीक है? नू ना सोचिए अकेली हूँ। हाँ, ठीक सै, मेरी छोरी का हक तो मैं दिवा के रहूंगी। हाँ, तेरी ए चालेगी। और चालेगी क्यों ना? तू न्यू किस तरियां बोले है? न्यूए बोलूंगी। बेटी ब्याह रखी है। फिर ब्याह रखी है तो? कदे तू स्याणी बनती हो। बेटी और मर रहा है तो बेटे है उसका। ए, बात सुन। बेटे, बेटे है उसका, समझ गई? बेटे हैं तो अपने लेके हाँ, अपने जाओ। और उरै आगी ने, वा खुद भी मरेगी, गेल उसके बेट्यां ने भी मारूंगी। ए पैनी, मेरी बात सुन, अपने खसम के हिस्से में रहेगी, वा तेरी छाती पे पां ना धरे, हरामजादी। उसका खसम का के नाम हो रहा घर पे? और ए, तिलकण वाली, हो क्यों ना रहा? हो रहा है उसके खसम का नाम। ईब इस घर पे पूरा पूरा हक म्हारा है, ना कि उसका। तेरे रट्टा गेला, तेरे नाश्ते ना झाड़ू उड़ै आके ने। अरे तू आके तो दिखा दे, इस घर में तो बड़ के दिखा दे, इतना देख तो लिए। हाँ तो ले, या बात रही। तिलकण आली हरामजादी, पहले ठीक सै। कपड़े आली। चल अड़े तै। आवेगी, करवाओगी घर में हिस्से, दूंगी तन्ने भी। एक घर का लखा तो जाइए, दोनों की दोनों काले मुंह वाली आगी। बेलिहाज, शर्म नहीं आती गुंडी ने। अरे रे, उरे ने आ। के हो गया? नू कुकर सासम सास हो रही है? सासम सास? उधर फोन करया था। किसके धोरै? अरे इसकी दुरानी धोरै। सुनीता की दुरानी धोरै? हाँ। फिर क्या कहती है? वा तो चलना है भाई, खतरनाक रांड है वा तो। जिब्बे तो भेज दिया, अपन नी कित्ते तै कोनी ना, उसकी चोटी पकड़ के भिड़ावै ना तो बराबर में हिस्सा मिले रे। पर वा तो असली सै डाकण, मन्ने तो उसका बेरा सै। मैं तो जा उड़ा हूँ घणी बार, इसकी कोथली लेके जाया करता जी, वा 70 नाक चढ़ाया करती। पर या कहे ने मेरी दुरानी है, दुरानी है, वो दुरानी नै आज मारी दे के आज आड़ै पड़ी है, म्हारै और सिर पै आके बैठ गई। अरे सिर पै या तो आके बैठ गई, मेरै तो डर चढ़ गया। वा तो फोन में तो इस ढाल बोलै थी, जणू तो इब आके रैपटा मारेगी। बोल तो गई है, भाई पुलिस में सै, अर उसका बाबू वकील, बोल क्यों कोनी गई? असली सै, बाप की बिगाड़ोड़ी, माँ की बिगाड़ोड़ी। भाई, मन्नै तो इब है ना, यो प्लान बिगड़ता लाग्गै अपणे आला। ठीक है। अच्छा माँ, अपना प्लान बिगड़ गया तो फिर रह गया के? पागल, इब उड़े तो वा ताड़ दी, अपने घर में या बड़गी। मेरे तो ये सपने थे, अक ले इस ढूंढ में कब्जा करांगे। तो माँ, तेरा सपना मैं टूटण कोनी दूं, चिंता ना करे। कागज मैंने तैयार कर राखे हैं, इसा टाइम आओगा अर इसी मोहर लागेगी। उसने तो ताड़ी ताड़ी थी, ताड़ांगे इसने आपां भी। इन बालकां ने ना थोड़ी देर म्हारे कानी लेके आ जाया कर, टाइम पास हो जाएगा, जी लाग जाएगा तेरा। अर तू चिंता ना करे, तन्ने इतनी सी भी चीज की जरूरत हो या चाहे तन्ने इतनी बड़ी चीज चाहिए, तेरी भाभी सै। के बात होगी, तू और तेरा भाई न्यारी न्यारी माँ के हो तो, सो तो एक ही कुणबा में। सुनीता, चाचे ताऊआं के टाबर तो सागी होया करें। या बात तो ठीक है भाभी, पर फिर भी मैं डरूं हूँ, क्यों किसे ने दुखी करूँ मेरी वजह तै। जिसा हा घर में उसा ही लुक्खा सुक्खा अपना खा के सो जावां माँ बेटे। पर न्यू है कि घर की छात तो है ही, किसे के ताने तो कोना सुनने पड़े, आराम तै सो जावां अपना। बावली, तन्ने या छात दिखे के? हाय, कितना बड़ा घर है, के सुथरा घर छोड़ रखा है। किमे तो फिर वाए बात सै, साफ सफाई करी जाया करते सारे। कोनी? छोरा पूरे लाड करे है सुनीता। कई बार तो कह भी देवे है कि मम्मी, तू रोया ना करया कर, मैं हूँ ना, बड्डा होके मैं नौकरी लाग जाऊंगा। वो तेरा भाई नू कह था, इन टाबरां के ना पाँच पाँच छह छह जोड़ी कपड़े दिवा ल्यावां, अर तन्ने भी ना सुथरे सुथरे सूट दिवा ल्यावां। न्यू सुनीता, बेधड़ रंग पहर दी, आच्छी कोनी लागती। चटक मटक रह्या कर अपने, पहर के ना सोहने सोहने सूट, अर बालकां ने नुहा धुआ के रख्या कर, ठीक सै? ओ भाभी, याद दिवा दी तन्ने, इन बालकां के तो कपड़े लेके भी ना आई उड़े तै मैं, अर इब ठंड आ गई ऊपर तै, तो इनकी तो एक दो जोड़ी ल्याणी है मन्ने। हाँ, मेरे तो ये ही पहर लूंगी, जब भगवान ने रंग ना छोड़े मेरे, तो के रंग बावली, भगवान ने तो मानी तेरे रंग खोस लिए, तो इन बालकां खातर तो जीवेगी। इब ये इतने सारे हाणी साल में देखेंगे, तो तू के सोचे, ये राजी रहेंगे? इनका मन में भी दुख होगा। सारी समझे आजकल बालक। अर रही बात जोड़्यां की, तेरा भाई दुआ ल्याऊगा, तू खर्चा ना करिए, तेरे पै कड़े तै नोट आवे। वो ठीक तो सै। मैं भाई तै एक बात और कर लियो, किते नौकरी की बात बन जा ना, तो न्यू है 5-6 हजार की भी नौकरी मिल जा, तो न्यू है घर खर्चा चलता रहेगा फिर। करूंगी बात ले नौकरी की। अरे भी, इस छोरा का भी एडमिशन करवाना है, यो भी स्कूल में जान जोगा हो रहा है। अरे तो छेड़े करा सारा दिन, बाहर जाओगा, सिखाएगा किमे न किमे। ना, इसे तड़बादी बालक कोनी। वो आलू के परांठे बना रखे, आज तेरे खातर ले आऊं? भेज दिए जा, तू इतने प्यार से बना के ले आई है तो। ठीक। ए ताई, क्या हो गया? क्या हो गया? चक्कर आने लगे। फिर कै बार कह रखी है, कोई काम हो तो ताई मेरे तै बता दिया कर, बता क्यों कर बता दूं, तन्ने क्यूकर बता दूं काम? तन्ने देख कर ना बस गात में बाकी कोनी रहती बेटी। ताई, तू ए न्यू गोड्डे तोड़ेगी तो मेरा कौन है? थाम ए तो एक सहारा हो, थामने देख के तो जीऊँ हूँ मैं। अर इब थाम भी न्यू ही करण लाग गए। बेटी, तेरी दुरानी तै बात करी थी फोन पर। घणी भूंडी बोले है, घणी भूंडी। ठीक है, मेरे तै नहीं सुनी गई बेबे, कही तो मन्ने भी भतेरी, खूब गाल दुपड़ दी। अर पुलिस ताई की धमकी दे दी, पर वा रानी है बेबे, वा नहीं किसे के काबू में आवे। फिर तू क्यों करे थी फोन? तन्ने बेरा ने इसी भली होंदी तो उड़ै ने राख लेंदी, क्यों धक्के मार के काढ़ फिर मन्ने? तो के कोशिश भी ना कराई अपनी बेटी खातर, हैं? ए ब्याही थी लाडां तै, इब करमां में बटेऊ कोन्या तै के अपनी इसी तिसी करावां, पर कोशिश तो कर सकां हां। बस ताई, संभाल अपना आप। आज तेरी माँ होंदी, वा के नचलाई बैठ जाए, पर के करूं, कोन्या बेटी। बस ताई, इब इन बातां ने लेके क्यों दुखी होण लाग रही है? कोई आणी जाणी कोना, ये तो बाद की बात है, देखी जागी जो होगा। मैं तो तेरे ते एक बात करण आई थी। बोल। वो मैं न्यू कहूँ थी ताई कि इस घर में मैं भी एकली रहूँ, ओड़ बड़ा घर में हारी भी म्हारी सौ बात है, अर आड़ै भी आधी बार तू एकली रहवै है, क्योंकि भाई तो काम तै बाहर भी चला जावै है। तो मैं न्यू कहूँ थी, इसे घर में रह लिया करो ना मेरे धोरै, मन्ने भी थारा सहारा हो जाए। बेटी, बस यो ए पाप ना करवाइए परमात्मा मेरे धोरै। इब तो यो घर म्हारे धोरै था बेटी, खूब झाड़ू पोछा करया इस घर में, पर काम करती ताला ला दिया करती, कदे लोभ तो बाज्या ए कोन्या मन में। अर ना तू के नाटै थी, ए मेरा ओबरा टपकै है सारा, जब मींह आवै, जब बाल्टी तसले धरूं, जब मेरे मन में खोट होता, तब मैं ताला खोल के सारे कासण भीतर भी धर सकूं थी, पर बेटी राम तै जी देणा है मेरी माया। ना कहिए आज पाछे, अर मैं नहीं, तेरा भाई भी नाट जाएगा। कर रहे हाँ बेटी, दो पीसा का जुगाड़ होते बना लेंगे। ए मेरा संदीप की उम्र लिकड़न लाग रही, मैं ब्याह ना कर दूं घर दिखा के। तो ताई, इसका मतलब तू तो मन्नै पराई समझ रही है ना? कति पराई नहीं बेटी। टपकण लाग रहा तो जब बनाओगे, जब उसमें रह लियो, इतना तो रह लियो। बात हिसाब की करो, कति पराई नहीं, कति कालजे की कोर है। पर या बात तेरी मैं मानूं कोन्या। या बात तो तन्नै माननी पड़ेगी, देख। मन्नै मजबूर ना कर मेरी माया। के पराया घर थोड़ी ना ताई, यो भी तो थारा ही घर है और मैं भी थारी ही हूँ। म्हारी है बेटी, पर मैं लोगां धोरै न्यू नी कुहाणा चाहती। अक देखो रे, माँ बाप मर गए थे, ताई ने कब्जा कर लिया। ताई, या बात आज तू कह दी है, आइंदा ना करिए। अगर इसा ही कोई कब्जा करना होता तो आज से पहले हो जांदा। यो खाली नहीं पड़ा था, मैं तो काल आई हूँ। ए मेरी छोटी सी छोरी की हाथां की चूड़ी गई, सुहाग गया मेरी बेटी का। अगर ताई तू मन्नै समझे अपनी बेटी, तो तन्नै मेरे गैल रहना पड़ेगा। धरती पाट जा सुनीता, मैं समा जा उसमें, मैं समा जा। बस ताई, यो दुख तो जाण का कोनी, यो तो जिंदगी भर का है। इब तू भी न्यू करेगी तो मेरा कौन है? देख भाई रोवै के रहा, संभाली एक बार। वो सुआ के आई थी मैं तो। देख, एकला सै ना, डर जाएगा बेटी। इस बारे में बस सोचिए, भाई तै बात कर लिए। तू पहले भाई ने संभाल ले बेटी। देखूं कोन्या सुनीता, सारा चाहिए मन्नै, रहण तै काम कोनी चालै बेटी, सारा कब्जा चाहिए। अर कब्जा तू करण नहीं देवै। अर वो संदीप सै ना, जे बोलेगा, जब सबके में लठ पिट लेगा, वो भी काले मुंह आला मेरी बात नहीं सुनता। के करण लाग रही है? बेरा है कोनी कितना? किसके किल्ले के हैं ये? सुनीता वाले किल्ले के हैं। इस पर साइन करवाणा है। वकील ने कहते एक बार साइन करवा लो, आगे काम मेरा सै। तो एक फोटो खींच लियो, फोटो खींचा पाछे तो थारे किल्ले थारा नाम हो जाएंगे। उसके किल्ले ना आपां नाम क्यों करवावां? वो घर है यार। उस घर पर कब्जा हो लिया सुनीता का, ना बेरा हो तो। इस पर खाली किल्ले के साइन करवाने हैं, ठीक सै? किल्ले सुनीता के अपना आगे तो काम बन गया अपना, ना समझ ले। दिखावा यार। बुलाई थी की? सुनीता, हाँ जी। आ जी, जी, जी। तबीयत ठीक सै के? राम राम। राम। बैठो ना। आओ, बैठो। इस पे, पिलंग पे बैठो, पिलंग पे बैठाओ ना। और के? इस पे बैठाओ, इस पे बैठ जा, इस पे बैठ, इस पर। और ठीक सै ना? आ, थम भी बैठ जाओ। ना, मैं के बैठना लाग। कुछ ना, वो थारा नाम तै कोई फार्म आ रहा था, भरे थे के क्या के फार्म? ना भाभी, मन्नै तो कोई फार्म ना भरया। अगर कोई संदीप ने भर दिया तो बेरा कोनी। वो शायद वे जिक्रा कर रहे थे, न्यू कहते थारी विधवा पेंशन पुंशन का भरा है, उस दिन कहते पेंशन मिल जाएगी तो घर खर्चे चलाण में आसानी हो जाएगी। हाँ, हाँ, याद आ गई भाभी, वो संदीप पे भरवाया तो था, वो है फार्म शायद। तो थमने ना इस पे एक साइन करना पड़ेगा। कर दूंगी फिर साइन में तो के है, ले पेन दे दे, ले भाई दे ये पेन। ले लो, दो ना पेन दो। एक मिनट जी। न्यू ना जी, पेंशन बण्या पाछे थारे बालकां ने भी सारा हो जाएगा और थमने भी कोनी। और फिर नौकरी की मिल करेंगे भाभी। हाँ, फिर नौकरी मिलेंगी, इतना मिलती रहेंगी, क्यों? और सुनीता, एक चीज और बताऊं, अपना आंगनबाड़ी कोनी के, उसमें बात कर देवां तेरी, फिर बात बन जाए। और करना के भाभी? तो रात पड़ी भी रही है। एक और कर दो। अच्छा। बस, इसका फोटो रख दे। हाँ। हाँ, बस। भाई, भला हो थारा, इतना तो कहना कोई सगा भाई भी ना करे, जो थम इतना साथ देने लाग रहे हो। ए जी, जी, के बात होगी? न्यू क्यों बोलने लाग रही है? हम तेरे सगे कोनी के? ना भाई, सग्यां तै भी बढ़ के हो थम तो। वो मिठाई का डब्बा दो ना, बालक खा लेंगे। क्यों, बालकां खातर मंगवाया था मन्नै तो। ना भाभी, सारांश तो इसी खावे है, मीठा तो हम खा लियो तो के बात होगी जीजी? लो, मन्ने थोड़ी सी काढ़ के नै अर भोग लगाया था बस। वो एकदम तो कोई चीज आ तो भोग लगाणा चाहिए, कोनी? या तो सही। बाकी ऊं कोई तकलीफ हो ना तो बता दियो हमने। ना, ना, इसी तो कोई बात कोनी। दीपक भाई ने यो काम तो सही कर दिया, नहीं तो के बेरा कित कित धक्के खाणे पड़ते हैं। यो काम भी करण का ए था, टेंशन फ्री होगी अभी। उठ गया के, यो भी 2 मिनट कोन सोवै। अरे सारांश, भाई ने चुप करिए एक बार भाई। अरे वो तो चुप हो गया। कित जा रही थी तू? मैं आड़े 1 घंटा हो गया बाट देखण लाग रहा तेरी। अरे भाई, जा कित रही थी, दीपक और कान जा रही थी, और आज उसने मेरी पेंशन बनवा दी। वो फार्म भरया नहीं था तने, वो आ गया, उसपे साइन सुइन करवाऊं थी बस। वो तो कही थी मैंने दीपक भाई ते, मखा वो पिलसन आला काम करवा दे, क्योंकि उसके जानकार का सै, और मैं करवाण लग रहा सूं वो, जो जीजा एक्सपायर हुआ था ना कंपनी में, तो उड़ै रुपये मिलने थे उनको, 15-20 लाख रुपये मिले, तो बेबे तेरे सहारा हो जाएगा। मैं तो न्यू सोचण लग रहा था, और मेरा जानकार सै बढ़िया, न्यू बोल्या भाई मैं सारा काम करवा दूंगा, बस बेबे के साइन साइन करवाने हैं। हाँ ना भाई, 15-20 लाख मिलेंगे, फिर तो बढ़िया ही काम हो जाएगा भाई। मैं के कहूँ बेबे, तेरा सहारा लगा किसे, और फिर उड़ै कोई कोन करांदा, ठीक सै उड़ै तै आड़ै आगी, तो यो काम तो करवा देंगे, बस ये साइन कर दे, वो न्यू बोल्या बेबे के साइन करवा लिए और सारा काम टोटली माफ ले भाई, साइन की के बात है, साइन तो इब कर देंगे। और 15-20 लाख रुपये मिले पाछे अपना भाई का घर ए बनवा दूंगी फिर तो मैं। बेबे देख, मन्ने जरूरत कोनी तेरे रुपया की। ले भाई। एक नीचे और किते करवाना? हाँ, एक अड़ा। ले भाई। और कद मिल जाएंगे ये? ये तो बस न्यू समझ ले, बालक कित सै तेरे? बालक तो आड़े सोवैं थे। हाँ, तो इब्बे मिल गए, बालकां ने ठा। यो रे यार भाई, तो इसका के काम है? अगर चलना हो तो मैं चल पड़ूंगी भाई, ना ताई तो छोड़ चलांगे। ए, गोदी ले ले छोरे ने। खड़ा हो रे लाड साहब। पैर राखी है चप्पल। न्यू क्यूकर पकड़न लाग रहा बालकां ने? बालकां ने? बेबे, देख, एक बात बताऊं, ये जो कागज थे ना, ये किम्मे कोनी, 10 का भी कोनी मिला तने। ये इस घर के कागज थे। अर घणे दिन हो गए मन्ने बाट देखदे, देखदे, देखदे। अरे तेरे मुंह तै कदे न्यू कोनी लिकड़ी, ले भाई, थम इस घर में रह जाओ, मैं इस घर ने खाली छोड़ के जा सूं, थम संभाल। बैठे ना आड़े खड़ी हो, बैठण ना आड़े, तेरा घर कोनी हो अर तेरा सोपे कोनी, इब इन पै हक मेरा है। अर लिकड़ बाहर ने। भाई। अगन हो ले। भाई, के बोलण लग रहा है? ठीक बोलण लग रहा। के बात है रे? देखिए ताई, भाई के कहण लग रहा है, घर तै लिकड़ जा। मन्ने तो न्यू सोची थी, अक तू इसने काढे पाओगा, इतनी हाण लगा दी, हैं? अरे मैं पंडित तै न्यू कह के आई, मखा साइड देसी ना आ जाइए, हवन करणा है। अरे अड़ंगा काढ्या है तो हवन तो करवावांगे, शुद्धिकरण भी तो कोई चीज हो है। अर तन्ने इतनी ढील लगा रखी है। हाँ, के एक बात बता मन्ने, तू सांसरे थी जब तन्ने ताई की याद नहीं आई, हैं? जब तन्ने कदे न्यू ना कही, अक ताई मकान खाली है, दुखी हो रही है, अपने कासण बासण उड़े धर लिए, वो भी तेरा ही है, तो इतना हमने फापट करने क्यों थे? तो ताई, इब भी मन्ने कही थी कि मेरे गैल रह लो, पर मन्ने न्यू ना बेरा था कि तम गैल रहण में और अपना रहण में बहुत फर्क सै। अरे तो इनने कौन पालेगा? इनने, इनका खर्चे ठाऊंगा के मैं? भाई, तो मैं खुद पाल लूंगी, पर तम ये इतना बड़ा अपनी माँ ने ले और पास पकड़े, समझ गया? ताई, तम तो मेरे अपने हो, उनने तो मेरे गैल जो करी, वो तो कर दी। इब तम भी मेरे गैल न्यू ही करोगे तो मैं कित जाऊंगी? टाइम कोनी, वो पंडित आता होगा। यो घर भी भाई, नलकी लगा, पानी की ढोवांगे। एक बार मेरी चल, चल रे। ले मैं मोटर चलाऊं, का सारा धोना पड़ेगा। सारा गू मूत बरना के के खिंड मिंड कर रख्या। एक उस चादर ने और हटा, उड़े तै बेड पर तै। सारी नई लगावांगे। यो मन्ने के कर दिया? कदे सोची ना थी कि ये भी मेरे गैल इतना बड़ा धोखा करेंगे। अगर मन्ने पहले न्यू बेरा होता कि ये साइन न्यू करवावें। कित जाऊं भी? मम्मी, अपना तब तब को देना। बेटा, घर तै ही बेघर हो गए, इब के मेरा अपना घर कद बनेगा? के बेरा भगवान ने नसीब में यो ही लिख राख्या कि ठोकर खाणी है बस दुनिया की। भाभी। हाँ सुनीता, क्या हो गया? कुछ ना रह्या इब तो। ले मन्ने दे। क्या हो गया? के कोनी रह्या? रो क्यां तै है? संदीप ने घर तै काढ दी। क्यों? अर वो घर नाम करवा लिया, धोखे तै साइन करवा के। मेरे धोरै कुछ ना रह्या। अगर मन्ने न्यू बेरा होता नी कि वो मेरे गैल इतना बड़ा धोखा करेगा, मैं कदे भी साइन ना करूँ। अर न्यू बोल्या जीजा के रपिये आणे कंपनी में तै। आज वही साइन होए, उसने धक्के मार के काढ दी। गैल ताई भी थी, वा इतनी अपणी अपणी करया करती कि तू तो मेरी बेटी है, तो अपणी बेटी गैल भी कोई न्यू करया करे। सुनीता, वो तो देख तेरे कर्म सै, कर्मां का मारणिया कौण सै? कोनी। और रही बात घर तै काढ दी, तो देख मेरा तो छोटा सा घर है, इस घर में मैं तो ना राख सकती तन्ने। और दूसरी बात, जब घर ही उनके नाम करवा दिया, तो फिर हम राख के तन्ने करां भी के? म्हारे तो बस तेरे किल्ले किल्ले नाम है। हाँ, उन किल्ल्यां में आवै भी के सै, 10,000 भी ठेका लावै सै, वो ठेका में करां भी के गे, सीधी बात सै। भाई। ले, तेरे बरगी रोंदड़ी औलाद सै। किल्ले नाम मतलब भाई? हाँ, वो साइन करे थे ना, वो किल्ले के साइन थे, और क्या के थोड़ी थे, वो फोटो खेंचा था, वो रजिस्ट्री में लग जाएगा। भाई, आप खुशी सै, खुश तो अपना करवा लिए, वो नाम हो लिया सारा सौदा। अरे, वो अपनी औलाद ने ले जा किते। और भाई, तमने भी यो धोखा कर दिया मेरे गैल। ले। धोखा क्या था? कौन सा धोखा कर दिया हमने तेरे गैल? और जब तेरे माँ बाप कोनी दिखते, तो तेरा क्या हो रहा है? तेरा सासरा जा और किते जा, तेरा किल्ले कोनी तेरा। ठीक है, निकल अड़े तै। चल। चल रे, भाभी, एक और बात सुन, मैं कित जाऊंगी, कोई ठिकाणा तो कोनी। मारना ये कम से कम मेरे बारे में ना, मेरे बालकां के बारे में तो सोच ल्यो। भाभी, एक बार तू तो सोच ली ना। और मारे ना जी दोबारा कलेश की। कित जाऊं और कित ना जाऊं। मेरे बालक भी न्यू पूछे कि हम कित चालना मम्मी, कित जाणा है, म्हारा घर कद है। जे किम्मे हो जाओ, मैं भी इस गाम ने छोड़ के कती ना जाऊं। चाहे इस गाम की सीम पर बैठना पड़ो मन्ने, भूखी प्यासी चाहे उड़े मर जाऊंगी अपणा बालकां ने लेके। चल बेटा। मैं भूख लागी है। भूख लाग रही है? भूख तो भाई ने भी लाग रही, कितनी देर हो गई। के करूं? अरे के ना करूं? इसे दिन तो भगवान किसे ने ना दिए। सब कुछ होते होते भी। छोरी भीतरा बैठी है भाई। कौन सै? सुनीता? राम राम। हाँ? चाचा। राम राम बेटी, आड़े क्यों बैठी है? और कित जाऊं चाचा, कोई ठिकाणा तो कोनी। हैं? के बात है बेटी? बात के बताऊं चाचा, अर के ना बताऊं। फिर भी तू रोण लाग रही है, बालकां ने ले रही दोनों ने अर आड़े बैठी। चाचा, थमने तो बेरा ही कोनी, 2 दिन हो गया आड़े बैठी मन्ने, भूखी प्यासी, मेरे दोनों बालक भूखे हैं। सांझ ने भी एक भाई आया था, वो बालकां ताई दूध दे गया था, अब बेटी रोटी। बेटी, बालकां ने दूध दे गया, तन्ने रोटी दे गया उरे। तेरा घर है यार, मानूं तेरा माँ बाप तो कोनी, फिर घर तो नू का नू सै, उसमें रह आराम ते। कौन सा घर चाचा? वो घर जो सासरे छोड़ के आगी, छोड़ के आगी कोन्या, उनने भी धक्के ते घर ते काढ दी। अर अड़े भी धोखे ते नाम करवा लिया, घर भी, किल्ले भी, सब कुछ। अर फिर धक्के मार के न मैं और मेरे बालक घर ते काढ दिए। इतना जुल्म करया? हे भगवान, तू तो उनने भी काढ दी री, इनने भी। फिर बेटी, तू चिंता ना करे, मैं गाम का सरपंच हूँ, नू तन्ने दुखी कोनी होण दूं। तन्ने तेरा हक दुआऊंगा, तेरा घर भी दुआऊंगा, और जो भी चीज है तेरी, वो मैं दुआऊंगा। चाचा, इब कोई फायदा कोनी, क्योंकि उन्नै साइन करवा राखे हैं। मेरे धोरै इसा कोई सबूत कोनी जिसतै मैं जाके नू कह दूं कि यो मेरा घर है, ये मेरे किल्ले हैं। बेटी, एक बात और बताऊं तन्नै, तेरी जमीन अर यो मकान सै ना, धोखा तै साइन करा के नाम करवा सै, अर इसे कानून भी सै, मैं रोज कोर्ट में जा सूं अर ये फैसले करूं सूं, मैं सब किमे दुआ के मानूंगा तन्नै। अर उन्नै एक बात और, उन्नै घर तै, गाम तै लिकाड़ा दिवाऊंगा। चाचा, नू के हो जाएगा? अरे खूब हो जा सै, मन्नै तो कई फैसले कर लिए ढाल के। अर बेटी, यो छोरा रो है, तू एक काम कर, मेरे सेती आ, मोटरसाइकिल पे बैठ, अर मैं देखूंगा उन्नै। आजा बेटा, तू भी आजा। वो किस तरह कोन दें घर अर जमीन, उनकी के हिम्मत सै, नाट जाएंगे। ले, मैं मोटरसाइकिल नै है ना, मोड़ ल्यूं भाई। बैठिए बेटा, इन्हें तो चल रहा है थोड़ा, थोड़े रुक जाओ। तू आगे आ जा। हाँ, पूरे बैठ। हाँ, बैठ जा बेटी। चल। बैठ गई ना आराम से? हाँ। हाँ, तो किसे बात की चिंता ना करिए, मैं सूं। हाँ भाई, के चाहो तम? के जी में है थारै? क्या की जी में है, के जी में है? बात सीधी या है। काका, के बात है? म्हारा घरां क्यूकर आए सो इसनै लेके रै? हाँ। हैं? के मतलब इसका उरै आण का? थारे घर नै? अरे, तामी तो डूब के मर जाओ। अरे, छोरी का खाण लाग रे, नरक में भी जगह नहीं मिलेगी तमने। अपने आप दिया है, राजी होकर साइन करके गई है। अच्छा? बता ए बेटी। मेरा क्यूकर हो यार, 420 का ऐसा केस लाऊंगा थारे ऊपर, सारे भीतर पाओगे। ओ भाई, 420 का केस ला लिया। अरे काका, बात सुन, पहली तो जब छोरी नै ब्याह देना तो अगला घर बार हो सै, अड़ै कोई हिस्सा कोनी होंदा। अच्छा, कोनी होंदा? अरे, आगले नै या काट दी, अरे तम डूब के मर जाओ। आगले तै लड़ाई करके इसका हक दुआवा, अर तामी उरै इसका हक खा गे। अरे बेशर्मो, तमनै शर्म आवै थोड़ी बहुत? ताई ठीक कहवै है, इसनै अपना आप दिया है। हाँ। किल्ले म्हारा नाम करवा दिए, घर उनका है। अच्छा, डट जा एक मिनट। बेटी, बता, तन्नै तेरी मर्जी तै दिया है, अक इन्नै धोखा तै साइन करवाए हैं? अच्छा, एक भाई तो नू बोल्या कि बेबे, तेरी पेंशन बढ़वाऊंगा, इस कागज पर साइन कर दे। और दूसरा भाई नू बोल्या कि तेरे आदमी के रुपये आवेंगे, इस कागज पर साइन कर दे। दोनों भाइयां नै बहुत बड़ा धोखा करया। सुन लिया ना, या के कहण लाग री छोरी? अरे या काल की काढ राखी तमने। अरे बेशर्मो, डूब के मर जाओ। झूठ बोल रहा है या। अच्छा, या झूठ बोल रहा है, अर तामी सच्ची बोलो। हाँ, इतनी बूढ़ी लुगाई झूठ थोड़ी ना बोलेगी, वा तो सै झूठी। हाँ, वा झूठी है, घर चाहिए था ना, सारी चीज नाम होंगी थारे, चिंता ना करो तुम। सरपंच साहब, नू थोड़ी होया करै, तम लेके आगे नै उरै, नू कहण लाग रे, म्हारे ऊपर इल्जाम लगाण लाग रे बिन काम के। भाई, नुए होया करै, ऐसी ऐसी धारा लगवाऊंगा थम चारों हाथ तो जिंदगी भर ती बाहर की शकल भी ना देख पाओगे। जो इब थमनै करी नहीं हरकत इस छोरी गैल। बेटा, इनका तर जेल नहीं, इन्हें तो गाम लिकाड़ा दुआऊंगा, 12 गाम की पंचायत करके, और जै ये गाम तै नहीं लिकाड़ दिए, तो मेरा नाम भी चंद्रपाल सरपंच नहीं। काका, किसी बात देवर, है? गाम लिकाड़ा। गाम लिकाड़े की क्या जरूरत है? हाँ। इसकी जमीन सै, या घर चाहवै अपनी, ले लेगी, बता। ले लेगी हमने। बात बिगाड़। अच्छा। मर्जी तो दे रखी है। अरे, तमने तो नू सोचनी चाहिए, या तो बेचारी दुखिया सै, सासरा नै काढ दी, तमने तो इसका सहारा बनना चाहिए था, सुथरी ढाल रखनी चाहिए थी। नहीं, भाग समझ जावांगे, ठोकर लाग्या बिना तो पत्थर भी कोन्या हालै है। और काका, हम तो फिर भी इंसान हां। बेबे, क्यों ना? और अपने घरां रह लेगी, कोई दिक्कत ना हमारे। रहन की कोनी, सुन लो, यो तमने जो धोखा करया ना, इसकी सजा जरूर मिलेगी। इब तक चाहे हाथ जोड़ो, चाहे पां पकड़ो, चाहे नाक रगड़ो। सुनीता, तेरे किल्ले तन्नै वापसी दे देवांगे, पर हमनै हमारा घर तै बेघर ना कर बेबे। और तेरा घर भी नहीं करता तेरे। और ताले रह लेंगे इसमें। खूब बढ़िया, इब तो सब किमे दे दोगे तामी, हैं? थारे घर छूटेंगे, थारी जमीन सारी पंचायत में जागी और सारी है ना, मैं चाहे गौशाला में लगाओ, चाहे धर्म में लगाओ, तमने इस गांव में रहण कोन दूं। आज तो तमने इस छोरी सेती के करया है, कल मार भी दूं इसने। बहुत बड़ा भला कर दिया ताई, मैं तो सात जन्म याद रखूंगी, क्योंकि मेरी दो औलाद है, ये रोंदी बाहर लिकड़ी है। हमने तो भगवान भी माफ ना करे, मैं तो बहुत दूर की बात। बेटी, तू चिंता ना करे। अरे एक बात होगी, घणा टाइम मेरे पास भी ना सै, कि ये तो राजी खुशी चले जाओ उरे तै। ना बेटा, एक काम कर, पुलिस नै फोन कर, इनका जूत मार के ना, इन्हें घसड़ा के ले जाएगी ना, जिद बेरा पटेगा इन्हें। करूँ अक लिकड़ोगे आराम तै। अक जाओ सो। सुनीता, देख ले एक बार। बेटी, तू भीतर चल। भागो भाई। अर मैं न्यू कहूं सूं लिकड़ ल्यो, ना इसा काम कर दूंगा। थाने कुत्ते खीर। आगे ने रे। बजाई ना अड़े तै। अरे इसे गंदे आदमी गाम में रहणे नहीं चाहिए। बेरा कोनी तड़कै के कर देंगे। चाल बेटी, तन्नै कोई किमे कह दे ना, तो मैं बैठा सूं। के देखो भाई, स्टोरी इतनी ए थी, यो तो होणा ही था। जैसी करणी वैसी भरणी। अर या बहुत रियल स्टोरी है, कत्ती बीती ओड़। यो तो कुछ भी ना दिखाया अक छोरी गेल्या होया के के है। छोरी की वा बिरान माटी होई है जिसकी कोई हद नी। यो तो बस थोड़ा सा समझाण का तरीका था अक इसी गलती ना करया करो। अरे बेटी तै न्यू कह्या करै, गाम की भी अपणी हो है। अर या तो घर परिवार की थी, बेटी गेल्या कदे भी इसा काम नी करणा चाहिए। तो भाई, यो म्हारा छोटा सा प्रयास था। माफी तो मन्नै ही मांगणी चाहिए, क्योंकि मन्नै भी बहुत गलत बोल्या है, लेकिन यो सीन में था तो बोलणा बहुत जरूरी था। तो इसी के साथ म्हारी स्टोरी नै शेयर करियो, लाइक करियो, कमेंट करियो और ज्यादा तै ज्यादा सपोर्ट की जरूरत है, सपोर्ट दिया करो। एक घंटी का बटन है, घंटी सी है एक दिखेगी उसमें, उसनै बजा दिया करो और उसनै दबा दिया करो। थारा किमे जाणा कोनी, म्हारा किमे रहणा कोनी, हम राजी हो जावांगे। इतना हक तो थारा बणै ए है, अक हमनै भी तम राजी राखो। तो इसी के साथ सबनै राम राम।